प्यारे दर्शको, मेरी मित्र मंडली दे इस पेज उप्पर तुं'दा स्वागत ऐ। अस तुं'दे सामनै अलग-अलग किस्म दियां हस्तियां डुग्गर दियां आह्नने होन्ने ते अज्ज जिस हस्ती गी तुं'दे सामनै लेइयै आवा करने, ओह् जानी मानी हस्ती न तुं'दियां। तुस पैह्लें बी उ'नेंगी केई बारी दिक्खी चुके दे ओ, स्टेज उप्पर दिक्खी चुके दे ओ, उ'नेंगी सुनी चुके दे ओ, पर अज्ज अस उं'दे कन्नै गल्लबात करगे और उस गल्लबात गी तुस सुनो। शायद तुं'दे मनै दे बी सारे सोआल अस उ'नेंगी पुच्छी सकचै। साढ़े कन्नै न सुरेश कुमार होर, इक अच्छे सिंगर और मंच दे मन्ने दे मंझे दे सिंगर। सुरेश जी, तुं'दा स्वागत ऐ इस पेज उप्पर। नमस्कार। मेरी मित्र मंडली पेज कन्नै जुड़े दे जिन्ने बी लोक न, मेरा सारें गी नमस्कार ऐ। मेरी मित्र मंडली गी मेरा नमस्कार ऐ, जि'नें अज्ज मिगी सारें दे रूबरू कीता ऐ। जी सुरेश जी, मेरी तुं'दी पंछान इक कार्यक्रम च होई ही, जित्थै में तुसेंगी सुनेआ हा और मेरे रौंगटे खड़े होई गे हे तुं'दी आवाज़ सुनियै। कमाल दी आवाज़ ऐ तुं'दी। में सारें कोला पैह्लें दर्शकें लेई इक सोआल तुं'दे अग्गें एह् ऐ जे तुस अपनी गायकी दा सफर सारा ओह् असेंगी सनाओ। शौक कुत्थूं पेआ, कि'यां कि'यां शौक उस्सरेआ निस्सरेआ ते अज्ज तुस कि'यां इत्थें तक पुज्जे ओ? गायकी दी गल्ल करचै ते गायकी दा शौक बचपन थमां, जदूं में तीसरी क्लास पढ़दा हा। अच्छा। तो मेरे फादर साहब, उ'नें उस टाइम मीडिया इन्ना फास्ट निं हा जिन्ना मीडिया अज्ज दे टाइम च फास्ट ऐ। तो उ'नें केह् करना कि जित्थै ओह् सर्विस करदे हे, उत्थै इक आर्केस्ट्रा टीम थी। जी। ओह् उं'दे कोई दोस्त थे, उं'दे कोला दा उ'नें केह् करना, कोई मिगी गीत लखाइयै लेआना। एह् कोई देश भक्ति गीत ऐ कि मिगी अज्ज बी याद ऐ कि में तीसरी क्लास च पढ़दे ओह् गीत में पैह्ली बारी गाया हा। और बस ओह्दे बाद च फिर होर बिच नमें-नमें गीत, देश भक्ति गीत गै चलदे हे उ'नें दिनें। जी। गौरमेंट स्कूल च में पढ़े दा, बड़ोला च में पढ़े दा, गौरमेंट हाई स्कूल बड़ोला। तो फिर अदूं में शुरू कीता ओह् देश भक्ति गीत। जदूं बी कोई प्रोग्राम स्कूल च होना, तो मिगी ओह् गीत गाने बास्तै जरूर आखेआ जंदा हा। अच्छा। जी। फिर चलो, इक ते आया, तुस पैह्लें गीत गांदे हे, इक शौक हा। हां जी। पर उस शौक गी इक अमली जामा, कोई गुरु, कोई कुस तरीके कन्नै, तुस किस तरीके कन्नै इस लाइन उप्पर बिल्कुल प्रोफेशनली I गे? जी, जी, बिल्कुल। में गल्ल करगा, मेरे घरै दे कोल इक मंदर ऐ, दुर्गा माता दा मंदर। जी। तो उत्थै साल दा इक बड़ा बड्डा भंडारा होंदा, बड़े सारे लोक जानदे न। उस भंडारे बिच इक कीर्तन होंदा हा दिनें-दिनें। जी। ते उस कीर्तन बिच में अपना कम्म करदा, में अपनी कोई सेवा, जो बी मिगी सेवा दित्ती जंदी, में उस सेवा च मस्त होंदा हा। कन्नै उत्थै कीर्तन चलदा, दिनें असें भजन सुनने। तो मेरे यार दोस्त जेह्ड़े, उ'नें आखेआ, जेह्ड़े मंडली आह्ले हे, अपने इद्धर गढ़ी दे रौह्ने आह्ले न, शोशा और पलतेहाड़ दे। जी, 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 जी। ते उ'नेंगी उ'नें आखेआ कि एह् सुरेश गांदा ऐ, इक भजन गवाओ इसी। जी। तो में बड़ा डरे दा, सैह्मे दा, में जदूं स्टेज उप्पर गेआ, तो साढ़े गढ़ी दे बहुत अच्छे उस्ताद न, उस्ताद श्री सुरिंदर गुड्डी जी। जी, जी। तो ओह् बड़ा अच्छा गांदे बी हैन और उत्थै कीबोर्ड प्ले करा दे हे। उ'नें मिगी आखेआ, "बेटा, तूं केह्ड़ा भजन गाना?" फिर में उ'नेंगी भजन सनाया, उ'नें प्रॉपर मिगी सुर दित्ता जिस सुर उप्परा में गाना हा। और फिर ओह् माता रानी दी दया कन्नै ओह् अच्छा निभी गेआ मेरे कोला। फिर अशोक होरें मिगी आखेआ कि तूं इक कम्म कर, मिगी अपना नंबर दे, मेरा जदूं बी कुतै प्रोग्राम होग ते में तुगी अपने प्रोग्राम च बलाया करगा। उं'दे कन्नै मेरा सफर शुरू होएआ। शुरुआत च इन्नियां इन्नियां सपोर्टां, बड़ी जबरदस्त सपोर्ट चाहिदी होंदी आदमी गी, हौसला बधी एह् जंदा। बहुत बड्डी सपोर्ट ऐ और में पूरी जिंदगी निं भुल्ली सकदा उ'नेंगी कि उ'नें इक उंगली पकड़ियै मिगी चलना सखाया। फिर में उस मंडली च, में अगर गायकी दे लिहाज कन्नै दिक्खेआ जा ते में पैह्ले गुरु मन्नना श्री सुरिंदर सिंह गुड्डी जी। तो उं'दे कोला में बड़ियां सारियां चीजां सिक्खियां। उ'नें मिगी बड़ा अच्छे तरीके दा गाइड कीता कि बेटा, इ'यां निं, इ'यां गाना, इस लाइन च निम्रता रक्खनी ऐ, जां उ'नेंगी में बड़ा ज्यादा उ'नेंगी में फालो कीता। एह् दो स्टैप तुं'दे, में बिच रोकगा तुसेंगी कि दर्शकें गी पूरा जोड़ी रखगे इस चीज कन्नै। हां, हां, जी, जी, जी। तुं'दे दो स्टैप, तुसें आखेआ कि तीसरी च गीत गाया जेह्का बार-बार गाया, लोकें पसंद कीता। हां, हां, हां। दूआ तुसें आखेआ, तुसें फिर उस प्रोग्राम च कि सुरेश बी गांदा, कुसै आखेआ, तुसें ओह् गीत गाया, ठीक ऐ ना? जी। एह् दोऐ गीत अस तुं'दे कोला पैह्लें सुनगे, थोह्ड़े-थोह्ड़े इं'दे इक-इक लाइन गै। जेह्ड़ा गीत में बचपन तीसरी आह्ला पैह्ला, हां जी। हां, हां, ओह् देश भक्ति गीत हा इक। दुश्मन जंग दा नगाड़ा पेआ बजदा, देश नू बचा लो साथियो। दुश्मन जंग दा नगाड़ा पेआ बजदा, देश नू बचा लो साथियो। एह् जेहा करियै बड़ा अच्छा गीत हा एह्। ते फिर जे भजन गाया केई सालें बाद तुसें इत्थें? हां, ओह् में भजन गाया इक, कोमल शर्मा जी सिंगर न बड़े अच्छे। जी। ओह् भजन हिमाचल दे न था शायद। हां, हिमाचल दे न, ओह् सैटल न जम्मू ऐ, उ'नें चंडी माता दे बहुत सारे भजन गाए। और अज्ज में बी चंडी माता दे इन्ने सारे भजन गाई चुकेआ कि मेरी ख्वाहिश होंदी ही कि में कोमल शर्मा होरें गी दिक्खां, में सुरेश चौहान हुंदे कन्नै मिलां, जेह्ड़े बड़े अच्छे अच्छे आर्टिस्ट हे। नवीन पंजाबी हुंदे कन्नै में बड़ी देर कम्म कीता कट्ठे। और में अपने आप गी खुशकिस्मत समझना कि में बहुत सारियां स्टेजां उं'दे कन्नै लाई चुकेआ, बहुत सारी स्टेजां में उं'दे कन्नै परफार्म करी चुकेआ, जि'नेंगी में मिलने वास्तै तड़फदा हा कि में कदें उ'नेंगी मिलां। बिल्कुल। तो ओह् जेह्ड़ा में पैह्ला भजन गाया हा, ओह् हा, "ओ चिट्टे पत्थरां ते लिखां तेरा नांऽ, चंडी मां मचेलां वालिए, किन्नी सोह्नी तेरे पाडरे दी थां, चंडी मां मचेलां वालिए।" अच्छा। ते एह् भजन में उत्थै गाया हा पैह्ली बारी। ओह्दे बाद च फिर में जागरण लाइन च में जी। बाकायदा तरीके कन्नै आई गेआ। फिर मिगी बड़े सारे लोकें आखेआ कि तुसेंगी म्यूजिक प्रापरली सिक्खना चाहिदा, बड़े अच्छे तरीके कन्नै सिक्खना चाहिदा, और थुआढ़ी आवाज़ बड़ी अच्छी ऐ, थुआढ़ी आवाज़ इक डोगरी वास्तै बनी दी ऐ। अगर तुस कुसै गुरु दी शिक्षा लैओ, कुसै गुरु कोल म्यूजिक सिक्खो, ते तुसेंगी जिंदगी च सफलता मिली सकदी ऐ। फिर में चली गेआ, मेरे गुरु जी न, सारे जानदे, पूरा जे एंड के जानदा उ'नेंगी, उस्ताद श्री सूरज सिंह जी। जी, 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 जी। जि'नें बड़े सारे गीत गाए, "लौह्का घड़ू चुक्क गोरिये, नेईं कर गोरिये मैलियां अक्खियां।" बिल्कुल। तो फिर में बाकायदा उं'दा शगिर्द पेआ। जेह्ड़ी इक उस्ताद शगिर्द दी इक रस्म होंदी ऐ, ओह् में उं'दे कन्नै कीती। और में कोशश करना कि में उं'दियें उम्मीदें पर खरा उतरां। अज्ज बी में सिक्खाना, और जदूं तक मेरे साह् चलने न, अदूं तक में उं'दे कोल सिक्खना। और जदूं दा में उं'दे कोल जाना शुरू कीता, ते फिर ते जगरातें च इक कल्चर ऐ कि ज्यादातर डोगरे बी पंजाबी च भजन गांदे, जी, जी, जी। डुग्गर च बी। जी, जी। जित्थै सुनने आह्ले बी डोगरे न, जित्थै गाने आह्ले बी डोगरे न, उत्थै बी पंजाबी भजन गाए जंदे। ऐसे मौके च क्या तुसेंगी बी ऐसा लगदा कि पंजाबी गै भजन गाया जा, जां क्या लोक पंजाबी भजन ज्यादा पसंद करदे? केह् कारण केह् ऐ? हां, में कुसै दूए बंदे दी गल्ल निं करगा, में अपनी गल्ल करगा कि जदूं में बी इस जागरण लाइन च आया, पैह्लें ते मिगी कोई ऐसा राइटर निं लब्भेआ कि जेह्ड़ा मिगी अच्छी डोगरी लिखी देऐ, जेह्ड़ी डोगरी में गां। तो सरंगा बटालवी जी इक बड़े अच्छे राइटर न, ओह् पंजाबी बहुत अच्छा लिखदे न। में बी जि'यां सारे सिंगर जंदे हे, उं'दे कोल भेटां लखांदे हे, में बी उं'दे कोला इक पूरी दी पूरी इक एल्बम लखाई। जी। और में चंडी माता दे दरबार गेआ। बेसिकली मिगी चंडी माता दा पता निं हा इन्ना। चंडी माता दे दरबार गेआ, में उत्थूं दे नज़ारे दिक्खे, में उत्थै जेह्ड़ी अरदास कीती, उस माता ने मेरी ओह् अरदास पूरी कीती। फिर ओह् मेरी इक साल दी मेरी सैलरी कट्ठी आई, फिर में ओह्दी इक एल्बम कीती। अच्छा। ओह् एल्बम में कीती, अपने पंजाबी भजन थे सारे ओह्। अच्छा। ओह्दे च हे "जोत जगदी नूरानी ऐ, बिच मचेलां दे बैठी मेरी मिंदलां दी रानी ऐ।" तो इक में चंडी माता दी आरती गाई ही। अज्ज दी डेट च यूट्यूब च जदूं बी तुस सर्च करदे ओ, उस आरती गी मेरे ख्याल च कोई 4.8 मिलियन व्यू ऐ। अच्छा, अच्छा। 4.8 8 मिलियन। मिलियन। 50 लक्ख दे कोल। 50 लक्ख दे आसपास ओह्दा व्यू ऐ। और ओह् आरती मेरी बड़ी अच्छी, बड़ी लोकें सुनी, ओह् अज्ज दी डेट च बी उसी लोक सुनदे न। होर बी काफी सारे में, फिर ओह् में डोगरी गाने दे बाद मिगी कोई जे मनै गी तसल्ली होंदी ना, जि'यां गाइयै। पंजाबी गाने दे बाद? हां। पंजाबी गाने। पंजाबी च मिगी कोई मज़ा निं आया। में निं आखदा कोई भाशा माड़ी निं ऐ, हर भाशा अच्छी ऐ। पंजाबी लोक अपने कल्चर गी बड़ा प्यार करदे। बढ़ावा दिंदे, बड़ा प्यार दिंदे। हिमाचली लोक अपने कल्चर गी बड़ा बढ़ावा दिंदे। में हिमाचली बी बड़ा सारा सुनना होन्ना, क्योंकि साढ़ा डोगरी और हिमाचली बी मिलदा जुलदा, पंजाबी बी मिलदा जुलदा, लेकिन जेह्ड़ी साढ़ी मां बोल्ली ऐ, साढ़ा पैह्ला फर्ज ऐ अपनी मां बोल्ली दी सेवा करना। हर कुसै दा। है ना? जी। तो ओह्दे बाद फिर में मिलेआ, बड़े अच्छे राइटर न साढ़े, देवेंद्र ठाकुर जी। बिल्कुल। देवेंद्र ठाकुर हुंदे कन्नै मेरी मलाटी होई ते देवेंद्र ठाकुर जी ने फिर जेह्ड़े मिगी भजन लिखी दित्ते। डोगरी च? हां, हां, उं'दे बिच दा बी कुछ भजन ऐसे न जेह्ड़े मिलियन क्रॉस करी गे। हां, चंडी माता आई गेदे अस तेरे द्वार, अज्ज सारी दुनिया भुलाई ऐ। जुग जुग जिये तेरा कुलवीर लाल, जिस तेरी यात्रा चलाई ऐ। गड्डी चली ऐ मचेल, टापो टाप पौंदे गेर, चंडी रानी मां बलांदी, भगतो करेओ निं देर। तो ओह् फिर मिगी जेह्ड़ा ऐ, ओह् इक जेह्ड़ी चीज, जेह्ड़ी दवाई इक मरीज होंदा, उसी कोई दवाई असर करी जंदी, तो मिगी ओह् दवाई असर करी देवेंद्र ठाकुर हुंदी। अच्छा, और डोगरी दे जेह्ड़े भजन हे, ओह् तुसें रास आई गे। बिल्कुल, रास आई गे मिगी। अज्ज जिसलै तुस स्टेज उप्पर गांदे ओ, जी। खासकर जगरातें च, जी। ते क्या तुस डोगरी दे गै भजन गांदे ओ? अगर में 50 भजन गाना, 50 भजनें चा 40 मेरे डोगरी होंदे, क्योंकि स्टेज ऐसी ऐ, उत्थै असें हर तरह दा परफार्म करना पौंदा। जी। क्योंकि कोई हिंदी सुनने आह्ला होंदा, जी। ओह् सानूं हिंदी दी बी फरमाइश करी जंदा। हून मेरी बॉम्बे दा पार्टियां औंदियां न कटरे, तो जेह्ड़ियां ओह् पार्टियां आंदियां, उ'नेंगी डोगरी निं समझ औंदी, लेकिन असें उ'नेंगी बी डोगरी दा टेस्ट पाया। अच्छा। मेरा इक भजन आया, तेरा चाएं चाएं करना शिंगार दातिये। हां। ओह् मेरी बॉम्बे दी जेह्ड़ी पार्टी आंदी, ते तुस यूट्यूब च जदूं दिखगे ओ, ते ओह् बॉम्बे आह्ली पार्टी ओह्दे नच्ची दी, जेह्ड़े डांस, अच्छा। उ'नें कीते दा ना, अच्छा। तो ओह् जदूं बी आंदी पार्टी, हर साल आंदी ओह्, तो ओह् जरूर आखदे, "भैया, वो सिंगार वाला सुनाना हमें।" तो भले उ'नेंगी समझ निं औंदा, लेकिन ओह् अपना इंजॉय पूरा करदे ओह् डोगरी च। अच्छा। तो भामें मेरा प्रोग्राम जेह्ड़ा मर्जी होग, जिस किस्म दा मर्जी होग, पर में डोगरी परफार्म जरूर करना। एह् केह्ड़ा गीत हा जेह्ड़े च नच्चे हे मुंबई आह्ले? ओह्दी कोई, हां, दो में ओह्दियां दो लाइनां सनाना तुसेंगी। ओह् ऐ, सज्जै करदा ऐ तेरा दरबार दातिये, सज्जै करदा ऐ तेरा दरबार दातिये, तेरा चाएं चाएं करना शिंगार दातिये, तेरा चाएं चाएं करना शिंगार दातिये। भागें आह्ली एह् पायल पैरें च सज्जै दी, छुई छुई तेरे चरणें गी नेईं ओ रज्जै दी। ओ मिट्ठी मिट्ठी लग्गै, ओ मिट्ठी मिट्ठी लग्गै, मिट्ठी मिट्ठी लग्गै एह्दी छनकार दातिये, तेरा चाएं चाएं करना शिंगार दातिये। संजय विद्रोही जी दा लिखे दा भजन ऐ, तुस जानदे होगे। अच्छा, जी, संजय विद्रोही जी। विद्रोही होर काफी अच्छे ओह् अपनी दोनें अक्खीं दा दिक्खी निं सकदे, पर उं'दी शायरी बी लाजवाब ऐ, बहुत अच्छी। में कमाल, कमाल शायरी ऐ। देवेंद्र ठाकुर जी दे लिखे दे भजन गाए। और एह् दोऐ अच्छे शायर। हां, बहुत अच्छे शायर न देवेंद्र ठाकुर जी। और सारें कोला ज्यादा भजन अगर में आखां, ते में संजय विद्रोही जी दे लिखे दे गाए। संजय विद्रोही होर बी कमाल दे, कमाल दे राइटर। फिर में ओह्दे बाद च रेडियो अप्रूव्ड कीता में फोक च। जी। ओह्दे बिच बी में दो गीत मेरे गुरु जी कन्नै, जि'यां ओह् ग्रुप च इक गांदे ना सैगान दे रूप च गीत, हां। ओह् गीत में दो गीत, ओह् बी मेरी भाशा दे रिलेटेड गीत होए जेह्ड़े। अच्छा। ओह् बड़ा इक चीज तुस सनाओ कि हून तुसेंगी ऑडियंस दी पूरी समझ बी ऐ कि काफी प्रोग्राम तुस करी चुके दे। जी। जेल्लै तुस डोगरी गांदे ओ, जी। जि'यां तुस आखा दे मेरी धड़कन मेरे च बापस आई, ते जो बी अलग-अलग तुसें लफ्ज बोले ओह्दे आस्तै। जी, जी, जी। क्या सुनने आह्लें च बी ऐसा मसूस तुसें कीता कि डोगरी सुनियै ओह् ज्यादा खुश होंदे, उ'नेंगी ज्यादा आनंद आंदा? में तुसें सच्ची गल्ल दस्सां, जिन्ना प्यार मिगी डोगरी गाने दी बजह कन्नै मिलेआ लोकें दा, में जिंदगी च कदें सोची निं सकदा हा कि मिगी इन्ना प्यार मिलग, जां मेरी जेह्ड़ी मेरी अपनी लाइफ हिस्ट्री जेह्ड़ी, अगर ओह् में थुआढ़े कन्नै शेयर करां, तां ओह् बड़ी लंबी गल्ल जानी ऐ। जी, नेईं, जरूर करगे कुसै दिन ओह् बी। हां, ओह् बी जरूर करगे। लेकिन जेह्ड़ा डोगरी च मिगी प्यार मिलेआ जेह्ड़ा, जी। बहुत ज़्यादा प्यार मिलेआ, में बयान निं करी सकदा। प्यार मां दी गोदी च गै मिली सकदा। मां दी गोद च गै मिली सकदा। और मां साढ़ी डोगरी ऐ। बिल्कुल। में तुसेंगी दस्सां, जेह्ड़ा में पैह्ला गीत मेरे गुरु जी कन्नै गाया, में ओह्दा तुसेंगी दो बोल जरूर सनांग। उम्मीद करना तुसेंगी ओह् अच्छे लग्गन, ओह् सारे सुनने आह्लें गी बी अच्छे लग्गन ओह् गीत दे बोल ओह्दे। एह् संजय विद्रोही जी दा लिखे दा गीत ऐ। ओह् ऐ, चौंगरें सैल्ले रुक्खें दी छां डोगरी, बोलदे शैह्र नग्गर ग्रां डोगरी, डोगरें दी एह् आत्मा डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी। रुट्ट राड़ें दे गीतें च तूं सोभनी, रांझू गिलमू दी प्रीतै च तूं सिसकनी, कारकें च ते बारें च जचनी ऐ तूं, घोड़ियें ते बेहाइयें गलियें च नच्चनी ऐ तूं। आहा। केह् केह् सिफतां करां तेरियां डोगरी, मेरी मां डोगरी। आहा। मेरी मां डोगरी। क्या बात है, क्या बात है। बहुत अच्छा ऐ, एह्दे च बड़ा अच्छा उ'नें बयान कीते दा। संजय विद्रोही हुंदा जवाब निं ऐ। दित्तू कविया ने कविता च गाया तुगी, राम धन होरें अग्गें बधाया तुगी। आहा। पंत मधुकर दी चलदी रेही लेखनी, तूं लता जी दे ओठें दी शोभा बनी। आहा। आया अठमें शड्यूलै च नांऽ डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी। क्या बात है, क्या बात है। और किस तरीके कन्नै उ'नें चुनी चुनियै मोती सजाए दे न। मोती परोए दे उ'नें, बड़ा, बहुत अच्छा। इक सुरेश जी, इक मेरा सवाल ऐ, जेह्ड़ा शायद में केई लोकें कोला पुच्छना बी चाह्न्नां एह् सवाल। जी। और एह् बिल्कुल टाइम दा सवाल ऐ। जी। सोशल मीडिया दे आने कन्नै काफी फायदे बी होए न, नुकसान बी होए न। अस एह्दे पर थोह्ड़ी डिस्कशन करगे। में जी। ओह्दा बीऽ पाना चाह्न्नां थुआढ़ी सोच च। जी, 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 जी। कि पैह्लें ते आदमी गी भटकना पौंदा हा, जगराते च बी उसी गै उप्पर चाढ़ेआ जंदा हा स्टेज दे उप्पर, जेह्ड़ा अच्छा गांदा होऐ। जी, जी। आर्केस्ट्रा हा, जी। उत्थें बी जेह्ड़ा ठीक गांदा होऐ, क्योंकि पब्लिक सामनै दिक्खा दी ऐ, उ'न्नै इक बार तुआरेआ इसी, दूई बारी ओह् चढ़ना निं। रेडियो, टीवी, हर जगह। बिल्कुल, बिल्कुल। अज्ज सोशल मीडिया साढ़े हत्थें च ऐ, ओह् भामें कवि ऐ, भामें गायक ऐ, ओह्दे अपने हत्थें च ऐ सारी चीज। हां, ओह् अपनी गीत चाढ़ी सकदा। जी। एह् इक फायदा बी होएआ, उसी ज्यादा भटकने दी जरूरत निं ऐ। लेकिन क्या एह्दे कन्नै कुछ नुकसान बी होए कि संगीत दा जानकार नेईं होऐ, कविता दा जानकार नेईं होऐ, ओह् बी कुसै बेल्लै बी, क्योंकि कोई इत्थै सिक्योरिटी ते है निं ऐ। जी, जेह्दी मर्जी कीती उ'न्नै कुछ बी चाढ़ी ओड़ना। कुछ बी चाढ़ी ओड़ेआ। क्या एह्दे कन्नै बी कोई स्तर बी डिग्गा दे बी हैन, फायदे बी होआ दे, स्तर बी डिग्गा दे न? क्या ऐसा तुसेंगी लगदा कदें? दिक्खो जी, जदूं अस शुरू शुरू च एल्बमां कीतियां, जी, जी। मेरी सब तों पैह्ली एल्बम जेह्ड़ी आई, ओह् टी सीरीज बड़ी बड्डी कंपनी ऐ। जी। अदूं ओह् डैक चलाने आह्लियां टेपां चलदियां हियां। पैह्ली एल्बम मेरी ओह् टी दी इक टीम आई, उ'नें स्टूडियो च ओह् सुनेआ, उ'नें आखेआ, "ठीक ऐ, इसी अस रिलीज करने आं अपने ओह्दे चा।" ठीक। तो ओह् केह् होंदा हा कि ओह् सीडियां जेह्ड़ियां बिकदियां हियां, ओह् 1000 बिकदी, 500 बिकदी। जिस सिंगर दी अगर 2000 जां 5000 सीडी बिकी जंदी, बड़ा बड्डा सिंगर हा। बड़ा बड्डा स्टार बनी जंदा हा ओह्। सुनने आह्ले उन्ने बी निं होंदे हे, खरीदियै घर रखदे हे। लेकिन अज्ज दी डेट च एह् ऐ कि अज्ज दी डेट च अस कोई नमां अपडेट पान्ने आं कोई, ते होई सकदा उसी 2 दिन च गै 10,000 लोक उसी सुनी सकन। जी। है ना? तो ओह् उस लिहाज कन्नै फायदा बी ऐ। तो में ते मेरी मित्तर मंडली पेज दे माध्यम कन्नै में एह् गल्ल जरूर आखगा कि जेह्ड़े न्यू जनरेशन जेह्ड़ी ऐ, ठीक ऐ, एह् सोशल मीडिया इक जरिया ऐ पब्लिसिटी दा, जी, जी। है ना? पर जि'यां मिगी अच्छे लोकें गाइड कीता कि तुसेंगी प्रापर तरीके दा म्यूजिक सिक्खना चाहिदा। में निं आखदा कि मिगी बहुत ज़्यादा औंदा, मिगी नेईं औंदा। में ते अज्ज बी इ'यै आखना, मिगी कुछ निं औंदा, जिन्ना हारा औंदा मेरे गुरु जी दा आशीर्वाद ऐ। पर नमीं जनरेशन गी थोह्ड़ा सिक्खना चाहिदा म्यूजिक। सिक्खियै अगर ओह् सोशल मीडिया च पान, ओह्दा उ'नेंगी होर ज़्यादा फायदा मिली सकदा। बिल्कुल, की के बाह् बाह् ते लोक करदे गै करदे न, शैल करगे, कच्चा करगे, बाह् बाह् करने आह्ले हैन गै हैन। तो सोशल मीडिया दे फायदे बी हैन, नुकसान बी हैन। इक ऐसा शेर ऐ जेह्दी सुआरी करा 'रने अस, लेकिन करनी चाहिदी स्हेई तरीके कन्नै, नेईं ते खाई जाना इ'नें असें। करनी चाहिदी, जी, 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 बिल्कुल। तो एह् ऐ कि फायदा ते फायदा गै, अगर उसी अच्छे तरीके दा यूज कीता जा, तां ओह्दा फायदा ही ऐ। मतलब, इन्नी अच्छी चीज साढ़े हत्थें च आई दी, अस उसी गुआचै निं, ओह्दा स्हेई इस्तेमाल करचै, तुं'दे आखने दा मतलब। अजकल दिक्खो तुस, फेसबुक खोलो ते केईं बारी लोकें केह् होंदा, घरै दी लड़ाई फेसबुक च पाई दी होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। है ना? गाल मुआल कड्ढी दी होंदी। हां, बड़ा ओह् बी करदे, लेकिन एह् ऐ कि अच्छी चीज, ओह् जेह्ड़ी चीज अच्छे कम्म आस्तै बनी, उसी उस स्हाब कन्नै यूज करना चाहिदा। बिल्कुल। तो उधमपुर च में आखां कि उधमपुर च असेंगी थोह्ड़ा जेहा स्कोप घट्ट ऐ। जि'यां तुस जम्मू चली जाओ, जम्मू च कल्चर अकैडमी ऐ, रेडियो स्टेशन ऐ। बिल्कुल। ठीक ऐ ना? तो टीवी स्टेशन ऐ। टीवी स्टेशन, उत्थै थोह्ड़ा जेहा मीडिया दे होर बी केईं, हां, ओह् बड़ा सारा सोर्स ऐ। बिल्कुल। तो में थुआढ़े इस पेज दे जरिए में एह् बी जरूर आखगा कि अगर कोई एडमिनिस्ट्रेशन दा कोई सुनै इसी, जी, जी। तो ओह् थोह्ड़ी आने आह्ली जनरेशन आस्तै जेह्ड़ा ऐ, असें ते चलो अपना टाइम जनेहा कनेहा हा असें कड्ढी ओड़ेआ, पर आने आह्ले जनरेशन बास्तै कुछ कोई ऑडिटोरियम बनै, हां। कोई डांस दे रिलेटेड, जि'यां बच्चे डोगरी डांस करदे न, साढ़ी डोगरी गी बढ़ावा देने बास्तै कोई मंच इन्ना बड्डा मेरे स्हाब कन्नै उधमपुर च नेईं ऐ, है ना? नेईं। तो में अज्ज तुसें याद कीता मिगी, में बड़ा शुक्रगुजार आं। एह्दे कोला पैह्लें जेके चैनल, जी। जेके मीडिया निं आखगा, क्योंकि जेके मीडिया ते बड़े होई दे अजकल। हां, सारे गै जेके मीडिया। हां, हून में बी चलना कि जेके मीडिया, में बी कवरेज करी लैन्ना। पर जेके चैनल उधमपुर, है ना, टीवी चैनल आखी सकने अस, पवन गुप्ता जी, जेह्ड़े पवन भैया साढ़े जेके चैनल दे मालक न, उ'नें बी बड़ा डोगरी वास्तै काफी उ'नें जी, बहुत कम्म कीता। इक उ'नें चैनल उ'नें मंडली कन्नै मिलियै बी काफी प्रोग्राम थुआढ़ी मंडली दे में ओह्दे बिच प्रोग्राम सुने। और हून बी उ'नें थोह्ड़े दिन पैह्लें साढ़े उधमपुर दे सारे कलाकारें गी किट्ठे करियै ते उ'नें कोई इक छोटा जेहा प्रोग्राम चलाया, ते ओह् बहुत अच्छा इनिशिएटिव ऐ इक नमीं जनरेशन वास्तै। लेकिन एडमिनिस्ट्रेशन गी बी चाहिदा कि कोई ऑडिटोरियम बनै जित्थै जेह्ड़ा न्यू जनरेशन ऐ जां कोई बी ऐ, उ'नेंगी थोह्ड़ा जेहा कोई प्लेटफार्म मिलै, अच्छे लोक बैठे होन सामनै सुनने आह्ले, बच्चे गी लग्गै कि नेईं, में अज्ज साढ़ा बच्चा अगर अपने घर परफार्म करदा ऐ, तो ओह् कल दुनिया दी कुसै स्टेज उप्पर बी परफार्म करी सकदा ऐ। बिल्कुल। साढ़े गढ़ी दी छोटी जेही बच्ची ऐ अनन्या शर्मा। बिल्कुल, बिल्कुल। है ना? ओह् नेशनल लेवल उप्पर इसलै सारे जानदे न उसी। उस बच्ची ने दो कंपटीशन ओह् जित्ती चुकी दी ऐ। पीटीसी वॉइस ऑफ पंजाब, जी। छोटा चैंप, ओह्दे बाद कटरा आल इंडिया डिवोशनल सॉन्ग और सारेगामापा छोटा चैंप च, ते ओह् जित्थै तक पुज्जी, उत्थै तक पुज्जना बड़ी बड्डी गल्ल ऐ। बिल्कुल। तो सोचो कि अगर उस बच्चे गी उधमपुर च कोई, अगर उसने स्टेज उप्पर कोई 10 प्रोग्राम परफार्म कीते दे होंदे हे, ते शायद ओह्दा रिजल्ट उसी होर अच्छा मिलदा, है ना? होर अच्छा मिलदा, बिल्कुल। तो एह्दे माध्यम कन्नै में इ'यै आखगा कि थोह्ड़ा जेहा सोचो नमीं जनरेशन वास्तै। हून जंदे जंदे मिगी पता दर्शक चांह्दे न कि सुरेश होर कोई होर चीज़ प्यारी जेही सनाई जान, ते में रिक्वेस्ट करगा दर्शकें आह्ले पासेआ तुं'दे अग्गें। हां जी, हां जी, जरूर। में जरूर कोई डोगरी, क्योंकि मेरी कोशश होंदी ऐ कि में अपने गुरु जी दे गाए दे बहुत सारे गीत में गान्ना होन्ना। जी। लेकिन साढ़ी जेह्ड़ी थोह्ड़ी जेही पकड़ जेह्ड़ी डिवोशनल च ज़्यादा बनी दी ऐ। तो ओह्दे बिच मेरी कोशश ऐ कि में डोगरी, और में तुसेंगी इक मज़ेदार गल्ल दस्सां कि जदूं में शुरू च डोगरी गाना शुरू कीता ते शायद कुछ लोक मजाक लैंदे होने, "केह् गांदा यार एह्?" हां। अज्ज दी डेट च ऐसा चक्कर ऐ कि बड़े सारे सिंगर, बहुत सारे लोक, ओह् ऐसे न कि ओह् आखदे कि भाई, असें गाना ते डोगरी गाना। बिल्कुल। है ना? प्यार बधेआ गेआ लोकें दा। जदूं सानूं थोह्ड़ी जेही वाह-वाही मिलना शुरू होई ते उ'नेंगी बी लग्गेआ कि नेईं यार, इस बंदे ने डोगरी गाया। और थुआढ़े गुरु जी दे दो बेटा बेटी एल्लै हां, रूही जूही, कदूं जाना तूं करोने, ओह् बड़े अच्छे अच्छे गीत उ'नें गाए। उ'नें बी डोगरी दे प्रति जेहा सम्मान भावना इक जगाई हां जी, और उस परिवार दा बहुत, में सारी जिंदगी देना नहीं देई सकदा उं'दा। उस परिवार दा बहुत बड्डा हत्थ ऐ मेरे सिरै पर। में जिन्ना बी गाना, मेरे सुरें च जिन्नी बी बरकत ऐ, उस परिवार दी ऐ, मेरे गुरु जी दी देन ऐ ओह्। तो में तुसेंगी जंदे जंदे डोगरी गै इक दो गीत में सनाना। इक देव दिलदार जी दा इक बड़ा शैल गीत ऐ गाए दा। ओह् गीत जदूं में सुनेआ ते फिर में गुरु जी गी आखेआ, में, "गुरु जी, एह् गीत बहुत गै अच्छा लग्गेआ मिगी। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे।" ते फिर गुरु जी ने फोन कीता, फिर उ'नेंगी पुच्छेआ, उ'नें ओह्दे जेह्ड़े लिरिक्स हे, ते में ओह् सनाना तुसेंगी थोह्ड़ा जेहा। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मूंह खोलदे न डोगरे। वाह। सोची ते बचारी मूंह खोलदे न डोगरे, मिट्ठी मिट्ठी, मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे। जंगा जंदे हस्सियै ते औंदे नेईं ओह् नस्सियै। आहा। जंगा जंदे हस्सियै ते औंदे नेईं ओह् नस्सियै। जालमें गी मारदे न तीर कस्सी कस्सियै, तीर कस्सी कस्सियै। जंदरा नसीबें आह्ला खोलदे न डोगरे, बैरियें गी पैरें च रोलदे न डोगरे। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे। इक होर अंतरा एह्दा मिगी बड़ा प्यारा लग्गेआ। जी। ओह् ऐ, धरती समान दमैं इं'दे गुण गा दे। आहा। धरती समान दमैं इं'दे गुण गा दे। सूरमें सनाकड़ें दी कत्थ ने सना दे, कत्थ ने सना दे। जंदरा नसीबें आह्ला खोलदे न डोगरे, मिट्ठी मिट्ठी, मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे। क्या बात ऐ। असें पूरा यकीन ऐ कि दर्शकें गी बी इं'दे गीत पसंद आए होङन। और इक जगह संदेश बी इं'दी तरफा दा ऐ कि साढ़ी रूह इच बसी दी जां साढ़ी रूह दी स्हेई खुशबू जेह्ड़ी ओह् मातरी भाशा गै होंदी ऐ, भामें जेह्दी जेह्ड़ी मातरी भाशा होऐ, साढ़ी डोगरी मातरी भाशा ऐ, असें एह्दे च कम्म करना चाहिदा, एह्दे च गीत गाने चाहिदे, एह्दे च साहित्य रचना चाहिदा, एह्दे च कवितां लिखनियां चाहिदियां। सुनने आह्लें गी मजा आग, पढ़ने आह्लें गी मजा आग ते गाने आह्लें गी मजा आग। जी, जी। बहुत बहुत शुक्रिया सुरेश जी तुं'दा। नमस्कार।